हाँ जी। अरे छोड़ो यार, बालक छे यार, बच्चों छे, समझा करो ता। अरे मारी बात सुनो, मुता की बात समझ गयो। थाने एक बात बताओ, थाने थाको बचपन हो थाने हरकत न करी क्या? अरे करी थी वह तो मैं मान लूँ, बालक छे, समझा करो, छोड़ो ऐसे की बात दिक्कत ही मत लो था, तो कोई दिक्कत को ना। हाँ ठीक है, चलो ठीक है, हाँ समझा दूंगा, समझा। अबे यो काई लायो? ए पकोड़े छने। ये पकोड़े जगह? हाँ ये खार देखो, बड़ा टेस्ट आ रहो छुआ में। या में खासा टेस्ट आओगो, बाहर लाई जी किन बनाई जी? इन दो हाथों ने बनाई तो किन बनाई? किन बनाई? मतलब हर जगह थारी जब देखा जब शिकायत, पकोड़ियाँ बनाई थी हमें भी शिकायत। अरे खा तो देखो पहले, चाखे तो देखो। पकोड़ियाँ ये कहीं बाटा से फूट खाऊंगे, बुढ़ापा में दांत भी तो कौन है। ले तू ही खा लीजिए। अरे तो समझ में आओ कौन है, तारी शिकायत आप करे जे, अब आज भी फोन आयो जे। मैंने खाई करूँ बाहर, घर से बाहर करूँ कहीं घर से बाहर। अरे खाल गयो उगो, छोरिया छेड़ दी बताए तने। हाँ छोरिया छेड़ दी, झूठ बोले you का फोन आयो जो ने। हाँ झूठ बोल रहे जी, यूं यूं फोन आ जाओगा। कितना छोरा नशे से करी और वहाँ गया बगाया बाड़ा में से छोड़ जो खुली छोड़ दी, जो गाय भागी। जो काई करूं वो खड़ो तो मार मार तई मार बदोड़ी जो कर दियो मैंने तो छोड़ दी। हां जो पूरी खाड़ दी। जो मैं काई करूं मार मु खाई मार बदोड़ी। तो मार बा बाड़ा में से तार बाहर आए गए। हां वो बाड़ा के बाहर कर दी जो मैंने छोड़ दी करके बाहर। अरे फालतू ये मत करना, तो जनक बोट बना दूं कोई दिन। पढ़ाई में थोड़ो ध्यान धर, ऐसा की शिकायत आओगी तो किसी सगाई संबंध होगा तारा। हां होगा होगा कहीं। राम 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 राम। चाले ना? हाँ। कहाँ चालन? अरे वो अब क्या नाम जो वो महेश जी ना गांव में। हाँ वहाँ को बच्चा को बर्थडे जो बर्थडे में जा रहे हैं, बर्थडे में माँ हैप्पी बर्थडे टू you जो दन में ही बना रहे जी, वो बर्थडे में जा रहे जी। हाँ वहाँ जा तो रहे, बस शिकायत ना आ जाओ। काय ना करूँ तो। हाँ हाँ कहीं जे न करे न ना तो चामड़ा तोड़ गालूं इसे दे देर। न करे कागज शांत रोटा ले जाऊंगा, चल जावा कनाऊ। हाँ तू तो जा बगलाए कोनी आई रे। ए कहीं जे कहीं आना तो लो बे दोनों आओ मगो मित्र जे आ महेश यार। अरे यो शिकायत आओगी फालतू की ना मुझ जिम्मेदार तो मुझ चामड़े तोड़ गालूं। मैं काय ना करूं, मुझ जिम्मेदारी ले रहे, मुझ जिम्मे मुंह कर आऊं, मुंह कर तारी जिम्मेदारी पे भेज रहो जो मुंह शिकायत ना आनी चाहो जे। आओ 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 ले चल सब पकौड़ी का होत रे, बड़ी बड़ी पकौड़ियां बना लायो जे, जब देखे जब भी अटी की शिकायत उटी की शिकायत। ये दे भी करना जे काय दे भी करे हैं, दे भी करे एक आध बार खिला देगा तने, कहीं कहीं खिला दूंगी एक। हां ना खिलाओ तने गड़ा काय को आयो बता, एक चीज बता दे। जिदन 10 रुपए की गोलियां खोजी चॉकलेट आओ। ओ हो वाह चौनी चौनी वाली। यार तुम्हारा पैसा का मैं रोटा खा गया होटल में जा रहा हूँ, स्कूल की पीसा में आधा पीसा मारा, वहाँ पौवा पिए जा, मैं सु ले ले तू सारा काम तुम कर दूं सारा, और 1 रुपया खर्च नो फिर तो तो पटेल खाओ अभी तो ज्यादा तू ही मैं तो एक आधी रोटी खाओ जी मैं उसु काय हो जो उसु काय वो बच्चे काय वो बच्चे। बात सुन, जब भली बात हो गई जी 50-50 करेंगा ना करूं तो तने खुआ दे। क्यों ना मैंने खुआ दिया कंजूस एक नंबर को, मैंने चौनी चौनी वाली मनमानी गोला खुआ दी डालते तसु 1.5 लाख खर्च नो। अब हां ना मैं तू जा वो जो कर ले तू वो दुआ दे मैंने चीजा दुआ दे बाणू भी ना दूं कंजूस जो तो यासु पूछ, यासु यासु पूछ पहले काई काई पूछो खालता ते कद बाप ने खुआता न खुआता। हां आइसक्रीम, हां गुलाब जामुन, हां रसगुल्ला, हां देख देख अतरो खर्च करी तो। अरे खर्च काय काय करे जो तने, देख काय करी तो शादी में लेर गयो जो तो। अरे तो पर शादी में तो लेर चलो तो खुआता संता तई तो मैंने कहा है जो दूसरे के शादी में ले जा रहा हूँ करके खा लो भाई साहब, खा लो जो मर्जी हो जो खा लो, तुम ले जाते हो जब भी जाते हो सही मुंह तो चीजा दुआ दे यार बेटा यार, 5-5 रुपए के दुआ दे यार। लो भाई साहब दे दो यार 5 दो का है तुम बता। सस्ती सस्ती वाली कुरकुरा के लिए दे दो 5 वाली कतरी एक ही दे दो। लो एक दे दो एक मार तो बराटा आज मुना खाऊं ठीक है ने। अरे पर नेक्सु काई होगो मारा शरीर ने तो देख यार तो एक और दुआ दे, एक और दुआ दे। अरे मारा बराटा ना खाऊं। अरे तो यूं खा लोगो ना। अरे दो दुआ दे, दो दे दो, दो दे दो। गजब भूख मरता इंसान से यार। पीसा पीसा। कितना 5 5 10 रुपया। 55 55 5 और 5 5 और 5 कितना होया? 5 और 5 10 होया ना? नहीं नहीं 5 का के 5 पड़ कितना होया? 55। देखो क्या एक वापस कर लो, एक ही दे दो। फिर भी तो 50 रुपया रह गया ना। सही का? क्यों 55 में से 5 घटा? बात तो सही है यार। पागल ही चगे तू यार। 50 रुपए हिसाब। तो चार गोड़े तू दे दे, मार गोड़े कोने। ये इन्हें भी वापस कर लेता तो छोड़ो। 45 रुपया रह गया। 45 का माने 50 में से 5 घटाओ ना। तो माने का सामान लियो के साथ दुकान पे यार। 55 को सामान लियो जी में से देख गया ना, कहते 50 में से 5 कम कर, कितना होया? 50 में से 5 45। तो यार अपने रुपया देना। तो खाई का तू यार, खाई लियो कोने तो यार ताकत है पूरी गणित तो समझाए थे ना यार। सरासर बेईमानी यार। कितना होया? 50 50 में से 5 गया तो 45। 45 रुपए काट। यार अपना लियो तो खाई नहीं, खाई कर दो यार, बता पहले तो। फटाफट काट फटाफट। यार वो यार काई काई हिसाब यार, तू तो दे यार, मु तो मन जानो। भाई गणित के अंदर रे मन पतो को ना पण ये नहीं दो। खा रहा ले भाग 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 भाग। अब वो पैसे देके जाओ मेरे पैसे। कोई ना पैसा कोई ना। तो खा रखो ही कताई फटपा जाओ तो वहाँ मैडम की शिकायत, खान का दुकान पर खना दे तो वहाँ की शिकायत, खान का डेयरी पर दूध ले खना दे तो वहाँ की शिकायत, खा खा की शिकायत आ रही है। तो जीवन ही खराब कर दे साला ने। राम राम काका जी। अरे राम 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 राम। कहाँ क्यों ताको छोड़ दो? छोटे और बर्थडे में गयो जी आओ प्रधान के साथ। एक बात बताऊँ? हाँ। वो कहता है ना थोड़ा बांध के रखो, अब घूमबा फिरवा लायक आदमी को है ना वो मार्केट में जरा सो भी। काने कर दो को ना मैं दुकान पे वो खेल कर आया ना, माँ का पैसा उधारी छोड़े आया वहाँ पे, वहाँ से दोनों की दोनों जना वो और वो प्रधान्यो वो भी साथ से। हाँ, और पूरा मार्केट में कम से कम 15 दुकानों की उधारी चाल रही थी वहाँ के ऊपर। मतलब ये मान लो ता तो अगर 10-15 दिन तक अगर ताने न सुधारे तो या को तो वो काम होगो हिट एंड रन, यानी कताई मारर सारा दुकानदारी भग जाओगा भले से। आज तो ये भागा जाए अटी उटी। अरे यार ये बुढ़ापा मारो खून खुला रो जी यार, अब कैसे समझाऊं? ता को खून खोलवा लो, नहीं तो माँ को तो खोल ही रहे हो छे, नहीं तो फिर ये ध्यान रखा जो ता आबा न दूंगा या के रास्ता तक तो बिल्कुल भी। तो ये तो अभी मुँह ही आयो छू, और ये मान लो 15-20 दुकानदार तो तैयारी छे एक ही पिक्चर बना हुआ कार तो क्या एक बताऊं FD हो रही छे क्या? हाँ हो रही छे ना, उन्हें तोड़ा लो, काम आओगी इमरजेंसी वार्ड में, बड़े हॉस्पिटल में इलाज होगो बड़े हो। हाँ टूटोगो ना फिर 15-20 जना दो होगा तो इमरजेंसी में न जाओगे। अरे ना इनकी जरूरत ही ना दूं। देखो काका जी ताको सम्मान छे बस वही बात मान लो, नहीं तो ता पिक्चर ही बने या तो ता मुझे जा रहे हो बाहर तो बारिश आएगी तेज, संभाल लूंगा। हाँ अब नजर आ गए तो फिर ध्यान रखा जो ताकि जिम्मेदारी छे। एक तो आता है चामड़ा तोड़ूंगा इनको, समझानी पड़ेगी। पहले तो बाद में तो 56 खा से ले रहा है तू। घर सु खाए कान है? अरे यार वो डोगरा जी ने देनो छे यार, दे दुआर फ्री करा फिर वो फैक्ट्री गया छे बाणो। ओए ओए सामू देख सामू। अरे बावड़े छे काई शर्मा देख। यार मारे काई थोड़ो थोड़ो दिल की छे ना। अरे मारी बात सुन। गाड़ी आ रही है। आ बात गाड़ी गुड़ा तो मारी बात सुन। बोल दे। अरे यार तू तो बदनाम छे यार, तो घर में इज्जत कोने, तुम्हारी भी इज्जत की वाट लगा। मारी घर में इज्जत कोने बाहर तो छे ना, बाहर तो मनमानी इज्जत छे ने मारी। और मारी बात सुन, होशियार कदे करोगे कदी ब्याह नहीं होगो थारो, एक चीज याद राखी चीज। बात सुन तने वो 2 दिन फली वो चलती रहा में यार, औरता का पेटा बात फिर तू यार शर्म ना हो तने यार, औरत ही छेड़ दे तू यार। अरे से कुआरो रे जाओगो, बोल दे मारी बात सुन, वे मोको छे। अरे पण तारी जैसी यार कथा ना कर सकूं तू यार, तू अलग मत कर तो कुआरो मर जे, मत कर। काई ने I love बोल दीजिए। पागल जगह वो तो मत देखो ही जो बाणो। अच्छा I love बोल देंगे चाट वाट ना मार देगी फिर डायरेक्ट। अरे बावड़ा सभी बोला था कि बोल दे कि लोग को पसंद आओ तो हां कर देगी, तो मना कर देगी, चाटू खा मारेगी। फिर मारे तो ना मारे यार, चल प्रैक्टिकल कर दे का जा। अपन डायरेक्ट ही। हां डायरेक्ट तो टेंशन कोने। ताड़ू छु बस निगाह सुन। काई भी हो तो मु संभाल लूं, मैं मुचुनी चल बोल कर दे। मुचुनी टेंशन मत ले। वो जना जो ब्यूटी पार्लर से तो आगी और मान ले कोई गाड़ी न मिल रही, अब खाई से जाऊं पका पका ही जानी पड़ेगा। हाल तो सब्जी मंडी जानो टमाटर लेवा लगा। पगा पगा खा में जाओ जो मैं छोड़ देंगा ने, पगा पगा की काई दिक्कत आगी जी अशी भी। का कैसा छोड़ देगा मना? मैं छोड़ देंगा, मां का तो बहुत जगह है, गाड़ी में भी दिल में भी था, बर्ड पर तो चाहो तो बर्ड तो जाओ। गाड़ी तो दिखी नहीं रही मना। गाड़ी छे ना यहाँ छे ना गाड़ी, तो गाड़ी छे भाई ले आऊं। हां टायर वायर सब दरिया अच्छा कंप्लीट। अच्छा ताके दिल की गाड़ी में बिठाओगा। और काहे जी बढ़िया, वो कहाँ से आ रहा था? मैं ब्यूटी पार्लर से आ रही थी। ब्यूटी पार्लर गया होगा था तो वैसे रूपाला जगी काहे? नहीं ये तो मेकअप को काम छे। मैं काहे जब मंडी जा रही सब्जी लेवा, अब गाड़ी भी न मिल रही पगा पगा। ब्यूटी पार्लर करार मंडी जा रहे छे? हां नहीं मार्केट में बोले ने। और सुनाओ। थोड़ो यार थोड़ो सही न लागे यार। बावड़ी छे के तू टाइम वेस्ट करो फोकटी। और करा ले ब्यूटी पार्लर फेशियल वगैरह करा लियो। बिल्कुल बढ़िया ना लाग रही मो? बढ़िया लाग रही है ना, रूपाला लाग रही है। रोटी खा ली थाने? आओ खा ली। काहे खायो? मैंने आलू की सब्जी खाई थी टमाटर के साथ। अरे वाह, जैसे टमाटर के नहीं हो रही। टमाटर ज्यादा खा अच्छा राजा। और काहे पूछे जा? और काहे नहीं, सब बढ़िया घर पे। और घर पर बढ़िया, सब बढ़िया बढ़िया चाहिए एकदम। नाली राम जी की नाली नाली था ना धो गई तो पार्लर में। कभी बुला कभी मां ने भी बुलाओ ना भाई, मतलब ये बढ़िया बात है ना। चाहिए ना चाहिए 8 दिन में बाथरूम होगा ना मना करो 8 दिन में। और डायरेक्ट बोल रहे कहीं और टाइम ले रही हो यार। रे पट के ना ना खींचो मुझ सुन। हां बोल बोल। देखो मारी बात सुनो, ये मतलब बहुत बढ़िया ये रोड है, बहुत बड़ा रोड है। बढ़िया रोड है। हां और पागल की नहीं, पर धूप बहुत ज्यादा पड़ रही है। बहुत बढ़िया बोलो ना कहीं बढ़िया बढ़िया बोलो ना। काय हो गयो? मेरी बात सुनो। सुनाओ। मुतासु एक बात बोल भी चाहूं जो। हां बोलो। था बुरा तो न मानेगी ना? हां हां ना माने ना माने, देखस की बोल। हां बोलो। पण मन अशा सरा मावचे यार आख्या माख्या ढाल कशा बोलू ना मुडवा दे ना आग मार पच पच मुडवा दे आग मुडवा दे। मैं बोल भी लूं। ठीक ठीक। हां हां उठी मुंडो करो यार, ये बोलोगे शर्म आओ बड़े ने। और बारे बोलवा में शर्म आ। हां हां ये शर्म आओ थोड़ा कहीं शर्म लो चोटी कर लो उठी मुंडो कर लो। ठीक है ले बोल दे। मारी बात सुनो चिंकी जी। बोलो जी। चिंकी जी मुँह ना मतलब बहुत एक डेढ़ साल हो गया था देखता देखता आंखें भी टकराई जाओ चा देखो। मतलब हमारी दिल की इच्छा जी कब बोला नहीं बेगा से कहीं। हमारी चिंकी जी दिल की इच्छा जी ते हमारा बच्चा बच्चा की माई बन जाओगी का। I love you too, I love you. बच गया बच गया। लाग यार, अरे लाग यार, मारे ये थारा बाप भागला। अरे तारा दल उल्टा गया भागला। मारा कुत्ता गड़िया कहां भाग रहा तेरा कुत्ता सूला मत सब बड़े इंसान समझा था। मारा गड़े जोर के लाग वो कैसे जाऊं घर में। ये छोटू तो बुरा पकड़ रहा जी कि तो घर में इज्जत को है ना, साथ साथ में ये भी बिगाड़ दिया। कहीं मर लाग बहुत बेकार इंसान चाहिए। ताको छोटू कहाँ गयो? कसा रोड तो? कसा रोड तो ताका छोटू तो चलो वो तो बगड़ रहो जो बगड़ जो फुल बगड़ रहो छे और वो एक वो कोई ना को उगले भी बगाड़ दियो। कौन है वो? कालू प्रधान कोई ना को कलारा। मारा साथ काई जो छेड़ रहे थे माले मुझे ना बताऊं ब्यूटी पार्लर सार जी मंडी में जा रही सब्जी लेबा तो मैं से कह रहा कहां से आ रहा छो कहां पे गया छा काई करवायो था ना बढ़िया लाग रहा छो ये छेड़वा का काम करे छे ताको छोटू। अरे की घणी शिकायत आ रही छे इनको मारी इज्जत छे ना मिट्टी में मला दी अब। अरे छे ना मने दी ना जो का कालू प्रधान के देबा लागी ना जो का हाथ पे तो न लागी उनका टिफिन पे लागी जो मारी उंगलियां अलग टूट गई। यूं कहे छे काकी जी था को यो काम कर दूंगा भाभी जी था को कर दूंगा ता खा तो ताकि छोरिया ने भी मुंह उठा लूंगा आसान आसान का काम करे जियो अतनो सोतो छे और अतनो बिगड़ रयो जियो। अरे मैं गुस्सा आ रहे छे अब आ दूंगा चामड़ा तोड़ दूं आज फोड़ गालूंगा के चामड़ा न काहे चामड़ा में बस भर दीजो ना तो चना मारी पाएगी ना तो 76 को केस ठोक दूंगा ना छीशा छोरा पा। ए बेटा क्या मत कर दे ताके छे ना जो काहे के बुढ़ापा में इज्जत का छे ना बारा पड़ जाओगा। बेटा क्या मत कर दे मैं समझाऊं उनका या पगड़ी जे ना जो खाए काम की न रह गया लगा बेटा जो समझा लीजो ना। आप आ दो यहाँ बात आज के बाद शिकायत ना होगी तारा। हां मोइला में खड़ता ही गेला में छे ना जो छेड़ छु। आप आ दूं जा जा जा। अरे यार इन्हें तो सारी इज्जत को किरकिरो कर दोगे तो सारी मिट्टी में मिला दोगे मारी इज्जत ताई गांव में आबा दूं आज का चामड़ा ही थोको फोड़ूं कणकाई मस्तिया कर देख फाटक भी तोड़ गाली। अरे छोड़ कहां तारो आयो। अरे उन्हें मारा इतने गड़ा के तो गया भगा दी गया भगा दी। हां ना तो मैं रिपोर्ट कर आऊं बाजार। अरे तो अरे ये नहीं यार खा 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 की शिकायत ले रहा जियो तो जा बेटा मुंह सब संभाल लूंगा आज के बाद। ना तो उनकी रिपोर्ट करा बाजार जो बाहर ना ना रिपोर्ट मत करा जी मैं सब संभाल लूंगा आज के बाद शिकायत ना होगी। हूँ यहाँ बात है और तुमके खैर कोई ना जगह जगह की शिकायत आ रही है, जगह जगह की सारी इज्जत मिट्टी में मिला दी उन्हें। ये देख गाड़ियां खानगड़ी थोड़ी सारी लाइट आ रही, सब खराब कर दी उन्हें। आप तो साला का यार तो रेबो बेकार जे यार, गलत काम करत तू यार। अब कहीं गाड़ी को छारे? अरे यार फोकटी छोरे छेड़वा दी यार मसू यार, मैंने करे मैंने खींचा यार कत मत कर भी कर। पर डोगरा सु ये खीर ले रहा हूं, छोरे छेड़वा दी यार फोकटी। एक तो बर्थडे को नाटक कर ले रहा है तार कान। मारी बात सुन, डरबा की कोई बात कोई नहीं, आप कोई भी काई नहीं कर सके, कोई भी काई नहीं बगाड़ सके। अब मारी बात सुन, गलत काम कहीं करो अपने थार से छोरी छिड़वाई नहीं है भाई, बड़े छिड़वाई तो पड़ जाओगी थारे, जाओ जाओ। अब मां आज न खाल पड़ जाती है यार बात तो फर्क हो रन वही जिसे तो थारी सोच लूं। तो दुकान वाला का पैसा तो दे रहा भी करो की उधारी छे, इने 45 बनाया होगा उन्हें यार, जेकर दिया नहीं और खाया कोई का नहीं आज तक को रिकॉर्ड है बंदा को। चल और की गाय खान में बगा दीजिए यार, वो तो बोल ही रहे हो बचा रहे हो यार, कहीं दिक्कत आ गई हूं मैं। अपन से ऊंचे आवाज में बात करो तो आसान करूं तो आजा। अरे यार तू यार पिक्चर मत बना दे बात तो डोगरो जातो काय गुंडो बना गोरे तू भी यार, ये सब छोटी छोटी बातें से डरे। तू तो तारा घर पे जा, तू तो दे बा तू भी चल। मैं काय करूंगा रे बा, तारा डोगरा पे लट लेर बेटे होगो। अरे डोगरा से कौन डरू आजा। अरे पूरा गांव आओ जो शिकायत कर बा यार। गांव का से डरू सुकाई मुं चाल रो कबे मुं जाऊं, मैं तो छुप जाऊंगा, मुंह न चालू पहले तारा डोगरा को रोल देखूं। और पिंटू चालू काका जी मुंह ना बट बट थोड़ी देर बट से हां बट क्या बैठ के बैठ के कहीं काम कर रहे हैं आज? हां गया था ना बर्थडे में और कहीं काम कराया। बर्थडे में गया? अच्छा हां। अच्छा ताक बाद में से पूरा गांव वाला आ गया हमारे पास यहाँ। अच्छा तासु मलबा आया होगा। मलबा ना आया तारी शिकायत करवाया जे कुत्ता तने दुकाना लगा पीसा न दिया और दम क्या दचवा के ताई करनी दुकाना 10-15 जना का दुकाना लगा पीसा बाकी। वहां खेत तक वो दूध वालो तक आता है जी यहाँ खेत तक कोई कहीं खेत यहाँ बटेरो चुपचाप। और वो गाया छोटी बताई तो ना उनका गड़ा का खेत में सारा रोज बहुत कर आयो हम बारा पाड़ तो गाया छोड़ के वो छोड़ूंगा के। और वो छोरी भी आई जी वो भी छेड़ी बताई तो ना। कसी छोरी? कसी छोरी? मैंने नहीं छोड़ी कहीं चिपड़ा मुंडा की। चिपड़ा मुंडा की थर सारी इज्जत मारी तने किसी में मिला दी तने मारी सारी इज्जत आग लगा दी तने जब पूछूंगा अब ना करो अब काई ना करोगे तने तो सारी दुकान इज्जत करा। मम्मा चालो मम्मा रुक जा। काका जी यार मारी बात सुनो, मारा पापा की छुट्टी होने वाली है फैक्ट्री की, मैंने पापा जी का लेबो जा तारी तो भाग तारी चामड़ा पाड़ा का लूंगा तारे तोड़ का लूंगा बुढ़ापा में इज्जत कताई खराब कर रहे हो तुम तुम्हारी हैं कहीं चे अब करेगो वहाँ का पैसा दे रहा हूँ ना वो डेयरी वाला का पैसा दगो ना दे और वो अरे थारी काहे रे थारी। हाँ ये तो बस का 12 कट गया वो तो कान का उपाय करनी पड़ेगा जब भी बस में आओगे अच्छा ना हो। अरे तू पाजो जा यार मारे साथ मदरा यार डोकरा ने परेशान कर दो करती गांव वाला ने डोकरा ने यार काई करूं यार अब। यार तू हर कथा शी करे छे यार, तू समझ में ना हो यार छोड़ यार मन था तू खींची यार मत कर भी करे छे यार। मैंने खींचा डोकरो डाटो को मारा जाऊ। अब काई कर यार काई का स्कीम भी रवा यार ताकि मैं सुख शांति से रह सकूं यार। काई कोई ने जत्ता डार डोकरो जे जब तक काई नो हो सके गांव वाला आता रहेगा और तारा भी यूं मान ले तीतर को बाल चे एक तरह से देखे जाओ तो काई का जुगाड़ बता यार ताकि डोकरो भी जंग से रखाने वाले ताई हमारा डोकरो बड़े छोको रखाने पर लाग गया यार। यार मैं भी यार कहता थोड़ा कम कर दूंगा भले चाह तो यार पर कई स्कीम बता यार तू वही थे भाई या तो तू मर जाए पर डोकरो मर जाए टंटोए खत्म हो जाओ। मैं मर जाऊं फिर कर लो आत्महत्या। आत्महत्या कर लेगो तू दम चकता मैं तू आत्महत्या करोगे मुंह दबा तो इकल्ला जाओ कोई ना अंधेरा में यार। अच्छा तू काय कर तारे यार कहता सुधार ले तू बेकार आदमी छे यार। सुधार लो तो दूसरी यार बता मार डोकरा कि मैं ते टुकड़ा आग लाग गया यार। ओके लिए तो यही छे यार देख कहे हो जो पुत्र मोह हो तो एक। हां यार अगर यूं मान ले कि भाई या तो कहीं कहीं चल जा 12 1 आध 2 5 महीना साल भर के लिए जब तारा डोगरा जी ने याद आती रे जब फिर डंग सु रखाना फिर तू आओगे ना फिर डंग सु रखाने का पर तू जाओगे भी कशा पैसा तो डोगरा सु लेगो वो हमारा डोगरा कत्ते पीछे देगो यार फिर मारोगे अलग पैसा मांगवा जाओगे जे मारोगे। हां यार फिर तो दूसरा उपाय बता कर कुछ छको फिर तो दूसरो यही जे भाई कहीं कहीं जार बोल दूंगा मैंने कि यार वो छोटे जो। अच्छा करन मारी बात सुन, झूठ बोल जाएगा। मैंने की एक छोटो जो ना वो मार खाई ना, जब बाबा के पास चल गयो, बाबा ने की का बेटा एक मंत्र बोल जे, छीन टपाक डम डम, जब तू छाओगे जब बन जाओगे, जब तू बोल दी जा ते फिर मैं बोल दूंगी मैंने कि कुत्तो बन जा, कुत्तो कुत्तो छीन कुत्तो, तू पाछे खड़े रुक जा, आवाज दे तो रही जा, मैं कुत्ता के पास ही बैठे रहूंगा। मैंने देखो बाबूजी कुत्तो बन के छोटे तो जब बाबूजी के पास ले आऊंगा, मैंने कि बाबूजी था परेशान हो रहे तो बाबा के पास चल गयो और बाबा सु कहती बाबा मु तो परेशान छू, मारे तो कुत्ता की जिंदगी हो रही है, मन तो कुत्तो ही बना दियो। जब बाबा ने कुत्तो ही बना दियो डोगरो फिर रो भला गया कर गुरार, फिर मैं बस में ले लूंगा ना, कोई बात ना मैं कर लूंगा बाबा सु। फिर एकदम से तू फिर एकदम से अंदर ले आऊंगा ना घर का, फिर तू आ जाए। अरे का पापा यार मु तो फिर पापा ने याद ही आ जाओ तारा ना कि यार मारो बेटो यार कुत्तो बन गयो जो, मारो बुढ़ापो के सार रोतो बाणो। जब फिर मार डोकरण मानो तो ते फिर तो मानोगो ना यार, फिर तो हो ही जाओगो। चल तो फिर चल, फिर तो 100 बार होगो। मारी बात सुन, कोई बाप को अगर बेटो मर जाओ तो बाप इकल्लो रह न रह। अब मारी बात सुन, कुत्तो काई काम को जाओगो, तारा पिताजी काई काई काम को जो कुत्तो हैं भाई, खाल को मां की संपत्ति जायदाद थी के नाम करेगा, एक इकलो तो छे तू। अब बोल दूंगा मैंने कुत्तो बन गयो, अब तो काहे कोई ना काहे मतलब भी कोई ना, दुख तो होगो। चल फिर चला अपन, चलो कुत्तो बना। काका जी वो छोटू छे ना, हां वो छोटू छे ना, यूं मालो पर गांव छोड़ बाकी थाने छोड़ बाकी बातें कर रह्यो छे, जे छे ना काना कसे बाबा के पास चल गयो, जब वहां से खेदी मारे तो कुत्ता जैसी जिंदगी हो रही थी, बाबा ने कुत्तो बना दे छोटू का, कुत्तो बना दियो, कुत्तो बना जीवड़े से बांध रखे जो वहां पे, बताओ बाबा ने सही बता। अरे हां कुत्तो बन गयो आपने छोटियो बेचारो, काहे कर दो धरती ने छोड़ तो मर जातो, फिर ता कभी ला जाते कि भाई मारे इकलो तो बेटो मर गयो। ता चलो ता चलो काहे हो गयो रे यार, ता चलो देखो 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 मान रहे भाई हरकत कर रहे बेचारो, देखो आ रहे हैं उसी की उसी हरकत जी की यार, देखो बुलाओ बुलिया से। अरे छोटू आ बाबूजी, देखो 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 भोग भी रहो बेचारो। अरे हां यार तासु नाराज छे, तासु वाके नाराज हो। अरे पण बेटा मन गलतियां करी छे भी तो मारियो ना, अच्छा थोड़ी मारियो तो थार ताई तो भाई ऐसा मारे करता मैं यार, तू शिकायत अभी कर रहो छे साथ फिर काई काई खोनो बेटा ताई सुधरबा कान को मारे भाई इज्जत खराब नो मारी। आ तो काई करू बात बाबूजी मु तई रोज न खानी खाओ तो त्या रोज न खाओ काई, मैंने वहां गुस्सा में वहां शांति के पास चल गयो, जो केदी मन के घर कुत्ता की नहीं बनू, कुत्ते बना दो मैं तो सुखी आत्मा शुरू। देखो कुत्तो बना दो। अरे यार बहुत बड़ी गलती होगी बेटा, अब तो इंसान जीवन में आ जाए यार भाई यार ना वो तो कुत्ते बन रू एक ही सहारो जो बेचारो। अरे मारे तो ये अब बुढ़ापा में कौन ये रखो बेटा, अब मारे तो कोई आगा न फाचे कोई कौन है, तारी जीजी भी तो कोई ना भाई लवा ये रहेगी ता पैर मारेगा मैं ते मुझे कुत्तो चोको। अरे यार गलत करेगो तो थोड़ी घनी देलू चोरो, कोई यातनी थोड़ी मारे तो थार ताई बेटा, तू ऐसा मत करे यार ना मतलब। अब देखो मारे एफडिया और जो खिक काम आओगी तो समझ मारी बात बताई ना समझू तो यार, फिर तू शहर कता करेगोगे हैं? अरे कता तो करूं यार, यो न समझे मारी बात सुन, बहुत हरकता करी मतलब गांव से शिकायत आई मारे बच्चों जी बच्चों। अब मारे तुम्हारा हिसाब से यो कुत्तो ही बने रहो तो बढ़िया रे। अरे नहीं यार कैसी बातें कर रहे थे यार काका जी यार, आप था छोरो छे यार छोटा ए बेटा देखो देखो आ रहे हो बेचारो। अच्छा जी की करने की सजा ही मिल जाओगी, कुत्तो ही बने रहा बात। हां हां अरे छोटे काहे गिरे तारा बाबूजी देखे ना का हो गया यो कुत्तो बने रहोगे ना कम से कम खूटा के तो बंदे रहोगे, अटी उटी कोई छेड़ा छाड़ी न करोगे, शिकायत ना होगी। और पड़ता का खेत जायदाद ट्रैक्टर बस कौन देखोगो। अब जो को जो ईश्वर जाने और मु जानू। अरे न जाना को काम जाना ये तो बंदे रहा हाल कम से कम खूटा के तो बंदे रहोगे। अरे ऐसा मत करो यार, ताको बेटो छे यार कम से कम मार भी पीट भी मत कर और काहे छे यही तो मांग रहे जो। ना बंदे रहा नहीं करता। अरे ऐसा मत करो यार। अच्छा काय मत करो, बहुत शिकायत आएगी यार मारी इज्जत को किरकिरो। कौन से तू? छोटू सुनी। कहाँ से छोटू? छोटू तो कुत्तो बन गयो टी। आ कोई ना मुझू। तू खास हो गयो? आ मुझू। कोई ना अरे मुझू बाबूजी मुझू। अरे यार कुत्तो बन गयो बाबा की मुझसे कृपा से। अरे काई न बने तो अम्मा दोनों ने प्लान बनाया तो। काई को प्लान? आके तारा बाबूजी तो ट्रेन मारेगा तू कुत्ता को यो कर लीजिए कि भाई कुत्तो बन के फिर नहीं मारेगा तो तू भी सुधर जाएगी वो भी काई नहीं। वो काई जे काका जी मारी बात सुनो थाई ना मारे जे ना जब बेचारो दुख पा गयो जब मैंने प्लान बनाया जो मैंने तो घर छोड़ चल जा पर पैसा मांगतो था फिर दूसता जब मैंने कहती मैंने ऐसे बाबा को नाम ले दूं जो कुत्तो बन जाए जे फिर कहीं नाम तो फिर याद आओगी ना फिर ताकि याद में रोता रहेगा जब बाबूजी फिर याद करेगा कि यार मार बेटा ना न मारनी चाहो अब तब मारे जी बन गयो यार। बेटा मु सब जानू छू या बच्चा बुद्धि छे मु मारे के लिए थोड़ी छो मारे तो कर ले जो भाई तू सुधर जाओ आगे जार कोई गलतियां न करे ई ले मारे जो मारो यो मतलब थोड़ी भाई ते मार खटिन खटी भगा दूं हैं दुश्मनाई खाडूं यो काम कौन है बेटा तार सुधार बाग ले जो तो भाई कुछ गलतियां न करे आगे जार दिक्कत ना आवे अब ना करूं गलतियां वलतियां। हां अब ध्यान रखाण जी आगे से। हां अब मत छेड़ा कर जे ना करूं बेकार चीजें ये चक्कर में काई कोई रिपोर्ट कर दे केस वेस लाग जाओ जिंदगी खराब हो जाओ ये लेता थोड़ी बहुत पिटाई कर दो जो दिल से थोड़ी मारे थे बाप बेटा का ताई उनके तो सुधार बा के लिए थोड़ी बहुत गलतियां के लिए थोड़ी मारपीट से ताकि डर रहे लिए मारपीट करी जाओ जे ना करूँ तो अब काई भी अब ध्यान रख जी आगे से ना तो फिर वो कुत्तो बाबा गुड मुँह चल जाऊंगा कुत्तो बनवा दूंगा ना बनू कुत्तो। हाँ चाल तो फिर चाल। आजा।